देखी आकाश में गिद्ध के आगे न पापी समैले हे रावण गिद्ध में काछा मता बसे पाखन चोचन से लड़ गईले सरकार गिद्ध राज जटाऊ माई सीता की बचावे खतरा अपन पंख तक गवा दिहले सरकार उ कैसल समय रहे ये देश रहे ये लोग रहे लेकिन समय के बदलाव रहे हे रावण गिद्ध में काछा मता बसे पाखन चोचन से लड़ गईले ए लोके बूहे बात से बूहे बा उदी नामा कहां चली गईले ए लोके बूहे बात से बूहे बा उदी नामा कहां चली गईले अरे लाजे बचावे के बनारी के तो भारत में गिद्धवा मर गईले सरकार ये भारत में गिद्ध लोग अगर खोजल जाए सरकार भारत में गिद्ध लोग से भेंट ना हो वो लोग समझता सरकार की है कलयुग में अगर हमनी धरती पर जाता नहीं तो सरकार लोगवे हमनी के बना के खा जाए लोगवे राक्षस हो गई सरकार भगवान राम गिद्ध राज जटाऊ से कहतनी कि कार हुआ हमरा सीता के देखनी है कि हमर सीता कहाँ गईली है भगवान राम से वो गिद्ध राज जटाऊ बतावत रहे कि हे नाथ यही रास्ता से पापी रावण माई सीता के हर के ले गईले अरे रोके की बहुत हम कोशिश करी लेकिन वो पापी रावण खड़क तलवार उठा के हमर पंख काट दिहलस ओकरा बाद में हमर दम टूट गईले गिद्ध राज जटाऊ बतावत रहे भगवान राम से कैसे हे नाथी जी तो देखनी हजार से गिद्ध राज जटाऊ से पूछतन कि हे गिद्ध राज जटाऊ एक काम के हाले पूछत रघुबर कहत गिद्ध जटाऊ जटाऊ कहत गिद्ध जटाऊ पूछत रघुबर
बहुत बार समझवनी की हे पापी रावण हई छल कपट से माई सीता के तू हर के ले जाता रहो काय अपना के बलवान समझता रहो। अरे भगवान राम रहते लक्ष्मण लाल जी रहते तो तू सामने से माई सीता के लेके ना जइतो हई छल कपट से का हर के ले तेरा बलवान समझता रहो। ये सरकार वो पापी रावण के बार बार कहन ओ जो सुनी पैते राम लखन जी जो सुन पैते राम लखन जी आरे मरते बानी चला के हे नाथ जी देखनी हजाते से आके हे प्रभु अरे गिद्धराज जटाऊ की तन में जब तक पंख लागा रहे तब तक गिद्धराज जटाऊ पापी रावण से लड़ले लेकिन वो पापी रावण खड़ग तलवार उठा के हमर पंख काट दिहल ओकरा बाद में हमर दम टूट गई। कहत रे कैसे जब तक के पंखे रहे तन में लागो लड़नी खूब पपिया से लड़नी खूब पपिया से ये जब तक के पंखे रहे तन में लागो लड़नी खूब पपिया से लड़नी खूब पपिया से चंद्री हाथी अनु खड़गी चढ़ा के जी